ब्रह्मा कहाथे मैं बड़े, विष्णु कहाथे मैं बड़े, हे नी? अब ये दुनिया में एको झन तो बड़े होबे करही का? हाँ, बड़े बने बिना घलोक नी बने, लेकिन अपन आप ला अपन बड़े मत बना भाई। जे नवथे ती बड़े बन जाथे, अपन आप ला जचात मैं बड़े हूँ कही नी, त वो बड़े नी बन सके। अच्छा। हे नी? बांस नवे, बलगी नवे, अउ नव गे तीर कमान। कइसे? नवथे ते बड़े बन जाथे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम फरसा धर के पहुंच गे। हाँ, राम करा। ये धनुष ला कोन टोरिस रे, ओकर पूजवन दुहूं कहाथे। सब राजा घबरा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब राजा घबरा गे, उहां जतका राजा रहय नी, भइगे आज नी बांचन। हाँ, हमर 9 ले 10 फूट गे तइसे लागे। परशुराम पहुंच गे, धनुष टूट गे, अउ धनुष टूटिस तब परशुराम पहुंच गे फरसा लेके। अब 21 बार छतरी ल बिहीन कर दे हे धरती ला, अतक पन ब्राह्मण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आंखी ललिया हे, फरसा धरे हे, ये धनुष ला कोन टोरिस तेला देखा दे। ओला मैं पूछों गाछों नहीं, छक ले पूजवन परही ओकर। अइसे किहिस नी, तब तो लखन लाल आगे ददा। लखन लाल कथे, सरहा धनुष ला टोर दिस तेकर बर वह लाल आंखी बता। हमन तो बचपन में कतको धनुष ला टोर देन नी, त ओतका टोरेन त एको झन नी आइन ददा। अब एक कब के परे हे, ओला टोरे नी लागे, धरिस अउ टूट गे। तेकर बर ते वह फरसा धर के आय महाराज। कथे, अरे बालक, हे नी, मैं कौन हूँ, मेरे बारे में जानते नहीं हो क्या? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहचानते नहीं हो? विश्वामित्र खड़े हो गे, महाराज, हे नी, ए लइका हे, नी जाने तोला। हे नी? हाँ, ते कई घांव पूजवन दे हे, तेला नी जानत हे। क्षमा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओतका धनुष ला टोरेन त कोनो नी आइन, सर गे तेकर बर वह। अइसे कहाथे लखन लाल। काबर? सांप हे ना, अउ शेष नारायण के काम हे सों सों करना। इति देख ना, सांप निकले हे, अंते ल देखथस। अउ सांप कर जाबे त फुंकारबे करही, ई बात हे अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन धनुष ला टोरिस तेला बताव किहिस नी, सबहन काकरो बक्का नी फूटत हे। राम जी हाथ जोड़िस अउ हाथ जोड़ के आगे, प्रणाम प्रभु, हे नी? हाँ, तोरे दास हों, एला टोर पारेन ददा। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अखिल ब्रह्मांड नायक के भगवान हे, हे नी? ते हाथ जोड़ लिस ओकर करा, हे नी? हाँ, तोर नाथ, हाँ, सेवा करइया हों मैं, तोर सेवा कर। कइसे करंव, मोरे से गलती हो गे, धनुष ह टूट गे, अउ शिव जी के धनुष हे, अब क्रोध होय ते जायज हे महाराज, ओतका बर शंकर जी के धनुष ला टोर देबे, हे नी? अउ टूट जही त तो क्रोध आबे करही, आप संत हो, अउ दुनिया के रक्षा करे बर आप, हाँ, संत के रूप धारण करे हो, संत बने हो, अउ अतका बड़ मोर से अपराध हो गे, ये धनुष ह टूट गे, अउ शंकर जी के धनुष हे, एला टूटना नी रिहिस हे, लेकिन मोरे हाथ में टूट गे, किहिस नी, क्षमा ह सबले बड़े, हाँ, हाँ, बहुत बड़े बात जी, ते क्षमा मांग के देख। नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते छोटे बन जा गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कहाँ हे, पूजहूं कहात रिहिस नी, तेकर फरसा तरी डहर उतर गे। बस, हवा निकल गई। अरे, मैं टोरे हंव, का करबे कही कती तब एला पूछते हंव। ये तो पांव परत हे ददा, मैं तोर सेवक हंव, अउ टूट गे भाई, गलती हो गे कहात हे। अब एकर ले बड़े अउ का बात हे जे स्वीकार करत हे गलती ला। ये कोन हे? विश्वामित्र कथे महाराज, महाराज दशरथ के ओकर बेटा हे, एकर नाम राम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम एकर राम हे, हे नी? अउ राम हे कही तब तो कहे लगे, ए दादा, हे नी? ये तो, हाँ, अहिल्या के उद्धार करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पथरा ल नारी बना दिस, त गा, हे नी? एकर पांव म का जादू हे? अइसन जादू जे पांव ल मढ़ा दिस ते पथरा ह मईलोगन बन गे। अतक पावर हे ते धनुष ल धरही त नी टूटही। कइसे? परशुराम के आंखी खुल गे, बा, मोला शिव जी कहे रिहिस हे। हाँ। वो धनुष के टोरइया ल देखबे तहन तोर मातृ हत्या कट जही रे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सबके मर्डर करिस ते करिस, अपन दई घलोक मर्डर कर दे रिहिस हे। परशुराम ह सात झन भाई, हे नी, अउ एक झन दई, आठ मर्डर करे रिहिस हे। अउ आठ मर्डर के सेती वो भुगतत रिहिस हे। त शिव जी कहे रिहिस, देख, जे दिन धनुष टूटही नी, ती दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे नी, तहन तोर मातृ हत्या कट जही जी। ए, परशुराम फरसा ल मढ़ा दिस तिही हरत ददा, मोर पाप ल हरन करइया। कइसे? फरसा ल छोड़ दिस अउ चरण में गिर गे। राम जी कथे, महाराज, तुमन तो परशुराम हो, मोर नाम राम हे, आपके नाम परशुराम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप आदरणीय हो, देख, वो भक्त के पाप ल घलोक काट दिस, अउ बड़े घलोक बन गे। नानमुन बात हे, हाथ जोड़ना कोई छोटे नी बने जी, हाथ जोड़बे तेमे, जे पांव परथे ती तो बड़े गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कई झन ला पांच परवाना अच्छा लागथे, ओमे कतका घाटा होथे तेला हमन ला पूछ। जतका पुण्य अर्जन होथे रही, त पांव परइया ल ते सब ला बांट देबे, त ते काला पाबे? है नी? कई झन ओकरे सेती पाँव वाँव झन परो कथे, काबर? हम राखे रहिबो ददा, है नी? अब पाँव परत हे तेकर आशीर्वाद देना धर्म हे, अउ रोके भी नहीं सकत ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाँव परथे ते बड़े बन जाथे, ए पावर। एकर सेती अपन ले बड़े से माता पिता गुरु सब ल प्रणाम कर। हाँ, अटियाथे तेकरो कर हाथ जोड़ ले, भैया तिही बड़े हे जी, हम गलत। तोर आशीर्वाद ले से काम, तोर दुश्मनी से का काम। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी प्रातः काल, प्रातः काल उठ के रघुनाथा, उठ के रघुनाथा। तो सुंदर शिव जी महाराज ला संत मन कहे लगे, महाराज, है नी, ब्रह्मा विष्णु दोनों में विवाद हो गे हे, ते बड़े त मैं बड़े, दया कर देते, विवाद ला खतम कर देते। शिव जी कथे, ले भाई ठीक हे। तब शिव जी, हाँ, ब्रह्मा विष्णु दोनों के बीच में, है ना, हाँ, लिंग रूप में प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाढ़े लगे भोलेनाथ महाराज, अउ गरगर गरगर बाढ़िस नहीं, अग्नि के रूप में प्रकट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, ते बड़े, निक मैं बड़े, अउ ये बड़े कोन हे दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये असुन बाढ़त ते कोन हे? तब संत मन कथे, एक काम करो, कइसे? तुमन तो कहाथो महाराज ते बड़े सृजनकर्ता, ये कहाथे पालनकर्ता मैं बड़े, त एक काम करो, एकर पता लगा दिही, तिही बड़े दादा। ते जरी डहर जा, ते वो ऊपर मुड़ी डहर जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा सिर डहर जात हे, अउ विष्णु जी तरी डहर, जरी डहर पहुंचे लगे। एकर पैर कहाँ हे, ओकर सिर कहाँ हे, एला पता लगाओ, अउ जे पता लगा के आ जाही, उही बड़े देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विष्णु जी तरी डहर जाए लग गे। हाँ, कई बरस बीत गे, लेकिन शिव जी के चरण के प्राप्ति नहीं होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहने के मतलब का हे, अहंकारी रथे तेला भगवान के प्राप्ति नहीं हो सके। अच्छा। चाहे देव हो, चाहे दानव हो, चाहे मानव हो, चाहे कोई भी जीव हो, मन में अहंकार आ गे, कोई चीज के दाग लग गे, ए करेजा म नहीं। हाँ, तहन भगवान के प्राप्ति नहीं हो सके कहना। ए प्रमाणित करत, जब विष्णु जैसन ला शिव जी चरण के प्राप्ति नहीं होई, त हमन ला अहंकार हो जाए, कोई चीज के प्राप्ति हो सकथे? नहीं हो सके। ब्रह्मा ला अहंकार हे, वो जात हे, मैं सिर ले पता लगाहूं। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विष्णु जी नहीं सकिस न ब्रह्मा, तब ब्रह्मा कथे दुनिया में विधाता हूँ। कइसे? हाँ, बाम्हन बुद्धि लगात हो, दुनिया में मोर पूजा होना चाहिए, दूसरा के झन पूजा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ब्राह्मण मन घलो कुछ नहीं, वो कइसनो रहय करम में, हम जात के ब्राह्मण हन कहा। कइसे? ब्राह्मण होय कुछ नहीं होय दादा, वेद पुराण में लिख दे हे, कर्म ल बनाबे तेकर पूजा होही, अउ कर्म बिगड़ गे नहीं, त ओकर पूजा रात दिन मन में हम पियत ते बाम्हन हो। कइसे? जनमे धरे ल का हो जाही गा? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म प्रधान विश्व रचि राखा। तुमन मुंह मुंह देख तो बने कथों मैं। हाँ, मोर कर अपन बिरान नहीं रहा, मैं बोलहूँ ते सोच बोलथों मैं। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में अइसे करम करते तोर पूजा होही जी। अब भाई बदनाम हस तेकर थोरे पूजा होही। कइसे? रावण तो घलोक ब्राह्मण हे, तब ओला ओकर पूजा करथे धुन ओला लेसथे कथे। अब अतका म समझ जा, ते लेसे के लइक काम करत हस, ते पूजा करे के लइक काम करत हस। कर्म ल बना लो, अउ कर्म बन गे, ओकरे दुनिया में पूजा हे। ब्राह्मण के का धर्म हे? वेद पुराण अध्ययन करना, हे नी? दुनिया ला ज्ञान से बाहर निकालना, कथा भागवत भगवान के जस गाना, यही तो ब्राह्मण के धर्म हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भिक्षा घलोक मांगत हस त पांच घर ला मांग। भागवत कथा में सुदामा के चरित्र सुने हो, वो पांच घर मांगे अउ पांच घर ले छठवां घर नहीं जाए, भले लांघर रह जाए। अब आजकल के बाम्हन मन पांच घर ला कथा 10 गांव मांग दिही एके दिन, तब ले ओकर झोला नहीं भरत हे दादा। त अइसने नहीं, कइसे? अइसा नहीं होना चाहिए, संतुष्टि हो, जो दे देथे तिही म संतुष्ट हे, ओकरे नाम ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात शिव जी के पता लगा नहीं सकिस नहीं, तब ब्रह्मा कथे दुनिया में मोला बड़े बनना हे, तब कइसे? एला थोरे जानत हे, गे रेहेंव धुन नहीं गे रेहेंव ते। आधा धुन ले लहुट गे, अउ एक झन ला गवाही धर डारिस। झूठ बोलो, झूठ बोलो, झूठ बोलो। आज भी गवाही के महत्व हे नहीं, वो लबारी मारे त कहीं मारे। वाह, फलाना रीत भैया गवाही हे वो दे, वो कोर्ट में गवाही हो गे, तहन ते सच रबे तहू ल काट दिही। अउ एती गीता म वचन खात हे, मैं सच बोलूंगा, सच के सिवाय कहीं नहीं बोलूं। अउ झूठ बोलत हे जरा, त कीरा पर के मरही नहीं बता। आजो काल उसने चलत हे जी, ब्रह्मा करे हे ना वो काम ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा झूठ बोल दिस, वो तो भाई जेकर अब मोर मुड़ी हे, अउ मुड़ी में कहीं चघही तेला मैं नहीं जानहूं। त ओकरे कर झूठ बोलत, जेकर मुड़ी हे तेकरे कर कहत बा, हम मुड़ी ल पता लगा के आ गेन जी। त गवाही कोन हे कथे, केकती फूल ल गवाही बना दिस। हाँ, ए दे, ए फूल हरे गवाही। ओ ब्रह्मा हे ददा, तिही बनाए हस मोला ददा। अउ तोर दहन नी बोलहूँ त मोर, हाँ, मूल नास हो जाही। तब हाव कहि दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ब्रह्मा के पांच ठन मुड़ी रहिस, पांच ठन, चार ठन अगल बगल, हे नी? महूँ अगले जनम में उसने मांगहूँ। काबर वो एके ठन मुड़ी हो जाथे, एके डहर जनता धरे नी। तेकर ले बीच में बइठना हे, चारों डहर मुड़ी रही, चारों डहर ले कथा चलही। Are you comedy me? अगले जनम में कहत हों, त तो बेद पाठन हो सकथे। इहाँ 3 दिन में कते ल बोलों, कते ल नी बोलों, अइसे हो जात। हे नी, 9 दिन के राम कथा होथे, अउ कथा बोलत हस, ए दे ह छूट गे गा, अइसे हो गे, हमन ल दुख लाग जाथे। तेकर ले चार ठन मुँह रही, कते कते कांठ ल सुनहूँ त ओला सुनही। वरदान मांगे म का हे जी, हमन आवेदन दे देबो, देखे जाही का करही तेला। कैसा लगा मेरा मजाक? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब दैत्य मन के वह बलवान हो सकथे, दैत्य मन हजार हाथ वाला हो सकथे, कई प्रकार के तपस्या करके वरदान पा सकथे, त अतका जीवन भर हमन कथा कहत हन त चार ठन मुड़ी नी पा सकबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, मन क्रम बचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। मन क्रम बचन से, हे नी, ते भजन ल कर जी। हाँ, तहन भगवान ओकर इच्छा ल पूर्ण करथे। ए वेद पुराण में लिखा हे। अउ हमी मन ल विश्वास नहीं हे बोलइया ला, त सुनइया ल विश्वास होही वो। अइसे? हाँ, त हम अपन ऊपर प्रैक्टिकल करथन, तेकर बाद दूसरा ल बोलथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन आप पहिली सुधर जा ददा, त दूसरा ल सुधारबे, तब वो बानी वचन आही। कई जगह कुछ ने रामायण मंडली वाला मन आत रथे, तुंहर गांव तो वहाँ 23-24 साल हो गे का रामायण होथे हे? हाँ? मंच में जरूर बइठ जाही, लेकिन ओकर महत्व ल नी समझ पात हे। हमर हिंदूच मन तो हमर, हाँ, धर्म ल हमी मन खंडित कर देथन गा। कइसे? ए का चीज हे तेला हमन जानत नहीं हन। इहाँ बइठना हे, हाँ, संगीत बजा देना हे, दू चार ठन गाना गा दे, हो गे, पइसा धर भाग। अब वो पार कहीं करे हो, हमला का मतलब हे? अइसन नहीं। प्रतियोगिता करवात हो, रामायण करवात हो, त एक काम अउ करे करो, एक झन वालंटियर राख दे, वो रामायण वाला गाड़ी चेकिंग करही हो। रामायण वाला गाड़ी के चेकिंग, त सीट तरी म का का मिलही तेला तुमन समझ जाओ। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। मैं 100% बोल देत हूँ, बतात। काबर? हमर रात के कथा ल वापस होथन, जनवरी फरवरी में रामायण कस के चलथे, त रामायण वाला मन ज्यादा ज्यादा 12 बजत ले चलही। अउ उहाँ ला मन वापस होत हथन, कई जगह देखथन, रामायण वाला गाड़ी खड़े हे, जय श्री राम लिखा हे, अउ पुलिया में बइठ के ओमन ह। समझ रहे हो? कई जगह हमन देखे हन भाई, एकर सेती मैं बोल। अब मोला डर नहीं हे, वो टीवी में लॉन्च होही वो बात। अभी सुपर टीवी चलही, ओमे लॉन्च होही, वो जे पुलिया में बइठे हे, त वो सुनही। त हमला डर रहतिस त थोरे बोलतेन रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म ल बना के रखो, कम से कम धर्म के मार्ग म आत हो। गांव भर के अतका बन अपन अपन एक एक रुपया पूंजी लगा के अतका बड़ भव्य मंच बनाए, भगवान के कथा का आयोजन करे हे, तेमे बइठत हो तहू मन थोड़ा सोच समझ के बइठो दादा। हम कइसे हन, बइठे के लायक नहीं हन भाई, हम नहीं बइठन। अतको तोला शरम होना चाहिए का? तोला भगवान बना के बइठार दिस, तुलसीदास के संबोधन करके संचालक तोला बइठार दिस, हे नी? कइसे? अउ तुलसीदास हो पुलिया म बइठे ते हे, त अइसन नहीं। कम से कम अपन आप में संकोच करो, कम से कम मर्यादा ल त बनाओ। अरे अतका दिन ले हो गे त हो गे, अब एक बार तो सुधर जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ओकरे सेती वो कोरोना ल भेजे हे। कते अपन हे, कते बिरान हे, तेला समझ जाव जी तुमन। फोकट के माया म झन फंसे रहाव कही, कइसे? हैं? पत्नी मन कहत हे, "हमर घर वाला अब्बड़ हमला प्रेम करथे या, हमला बिना पूछे कहीं नहीं करे," कहे। कइसे? अउ तोला कोरोना हो गे त? हे नी, वो अगले कमरा म चल दिही। ले वो ते मरबे त मरबे, तोर संग सब झन थोरे मरबो। वो प्रेम करथे का? कइसे? पति कहत हे, "हमर घर वाली अब्बड़ प्रेम करथे जी हमला जी, हमर पूछे बिना कोई काम नहीं करे, एक ठन साड़ी नहीं ले," कहत हे। अउ तोला कोरोना हो गे त? वो लोग लइका ल धर के दूसरा खोली म चल दिही। हे नी, हम अब तोर संग में सबो झन थोरे मर जबो वो लोग लइका मन, हे नी? प्रेम नहीं हे ओला, ते मरबे तहन अउ बनही हो, भोरहा मत रह ते। कई झन उसने हो गे हे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया स्वार्थ के साथी भैया। हाँ, पति अउ पत्नी म अगाध प्रेम हे, लेकिन कोई कोई में। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो सक्सेसफुल नहीं हे, मैं बता दें। स्वारथ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। अरे देवता मन स्वार्थ म फंसे त हमन नहीं फंसबो? त सही प्रेम ल समझो, निस्वार्थ प्रेम भगवान देत हे, त वो भगवान के नाम गुणगान गाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे समय लगा दिस भगवान ह, ते काकरो से मिल नहीं सकस, हे नी, न कहीं करे नहीं सकस, केवल एक ठन करे हे आदमी ह, हे नी, भजन सुने हे अउ रामायण देखे हे। अब उही दारी सरकार के घलो कइसे रमायन ल शुरू कर दिस, ओला देखो बांचना हे ते। अतका में संकेत ल समझ जाव, आदमी नइ करे ओला, सब ईश्वरी कृपा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ईश्वरी कृपा हे। अउ भगवान के दया अइसे अइसे घटना देखात हे, आदमी सब ल समझत जात। हाँ, पर साल होइस ते पइसा ल बंद कर दिस। हे नी? तुमन लक्ष्मी के दुरुपयोग करत हव रे, तेकर ले बंद करो। लक्ष्मी में काकर कंट्रोल हे, तेला समझो। कइसे? हो, सब लुका रहिन ते पाँ, पाँ, पाँ के कुढ़ोई नी। जय लक्ष्मी माता राखे रहिन, दई जात हस कही। कइसे? ओकर कीमत ला समझ, गोदरेज में राख देबे, थोरे बनही। ए बात हे ददा, ते ए सब होत हे ते ईश्वरी कृपा हे, कोनो मनसे विशेष के कृपा नइ होय। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर झूठ बोल दिस ब्रह्मा, अब ब्रह्मा झूठ बोलिस के मैं सिर ला पता लगा के आगे हूँ। विष्णु जी ल कथे, मैं नइ जानेंव महाराज, हे नी? हाँ, तोर चरण के पता मोला नइ लग सकही। हाँ, केकती फूल कथे, मैं गवाही बन गेंव, कहे लगे आज ले मोर ऊपर नइ चघत ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा ल कहे लगे ते झूठ बोले, तो ऊपर में अउ मुड़ी रहा अइसे, उही मुड़ी बोल दिस गा। हम गे रहेन जी कही। शिव जी त्रिशूल से वो मुंडी कट गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा के मुंडी पांचवा नंबर के कट गे, अउ कटिस ते 14 किलोमीटर ले ढुलिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 14 किलोमीटर, त मुंडी कटही त रुधिर तो बहबे करही का? लहू वो सुकुरदुम हो जात हो, अउ इला तो रुधिर कथे। लहू बोहाय लगे 14 किलोमीटर ले। शिव जी श्राप दे दिस, ब्रह्मा, ते दुनिया में विधाता होके ब्रह्म हो झूठ बोल दे। हाँ, जा मेरा श्राप हे। ये 14 किलोमीटर ले तोर रुधिर बहे हे ना, उही कर्मनाशा नदी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी वो नदी में पानी हे, कोई जीव उहाँ पानी पिए, न कोनो ओला छीए। जे छी दिस, तेकर कर्म नाश हो जाही। त कर्म नाश करे बर थोरे ओला छीबे। कोई जीव पानी नइ पिए उहाँ। त वो नदी का काम के ददा? जे जीव में, अइनी कोनो जीव में के जल ल ग्रहण नइ करिन, कोनो स्नान नइ करिन, त नदी कोई महत्व हे? अतका बड़ श्राप मिलिस, ब्रह्मा ल झूठ बोले हे तेकर सेती। अब मुड़ी कटे परे हे 14 किलोमीटर के बाद, ब्रह्मा कथे, महाराज, नानचन झूठ बोले ते अतका बड़ श्राप मिल गे मोला। कइसे? ये रुधिर बही ते कर्मनाशा नदी बन गे, त कम से कम ये मुड़ी कटे हे तेला त आशीर्वाद दे दे। त का बना देंव? शिव जी ल कथे, कहीं बना दे, लेकिन मोर उद्धार तो हो जाए। शिव जी कथे, जा मेरा आशीर्वाद। कइसे? ये बट वृक्ष बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बट वृक्ष बनही। हाँ, उही ह बर के पेड़, ब्रह्मा के मुंडी वो। कइसे? त तो इसने डाढ़ी जागथे ओमे। तरी तक आथे नी। बर के वृक्ष में ब्रह्मा के मुंडी वो बर वृक्ष बन गे। अउ जो इच्छा करही एकर नीचे में ब्रह्मा, ओकर इच्छा पूर्ण होही। अइसे कहिस त तो ब्रह्मा निवेदन करिस, महाराज, एक निवेदन अउ हे। कइसे? एकर छइहां म ते बइठ जा, तहन सब्बो देवता आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, ले, आज ले मोर बर पेड़ के नीचे मोर निवास रही। उही दिन ले शंकर जी के नाम बटकेश्वर नाथ हो गे। प्रेम से बोल बटकेश्वर नाथ महाराज की जय। शिव जी बइठ गे उहाँ, उही बर के पेड़ ह ब्रह्मा के मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर सप्तऋषि मन निवेदन करे हे, भोलेनाथ, आज ले तोर बर रुख के खाल्हे में हाँ, निवास हे। अब इहाँ जो इच्छा करही, ये छइहां म आके ना, त ओकर इच्छा पूर्ण होही। मन क्रम बचन चाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। कइसे? त ये बट वृक्ष बरोबर हे, अभी नेवई कार्यक्रम होत हे। अब इहाँ जो इच्छा करबे कथा म आके, वो कथा पूर्ण होही। हाँ, कथा पूर्ण होही, तोर इच्छा पूर्ण होही, तब तो अतका बड़ा आयोजन होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव से कथा का आयोजन होथे दाई ददा, कि जीवन में अहंकार मत आए, जीवन में हमन काकरो अनहित मत सोचन, काकरो, है नी, अनहित हो जाए त इसने झूठ मत बोलन, है नी, ये सुधरे बर, आचरण ल बनाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी विराजमान हे, अउ विराजमान हे तिहाँ सप्त ऋषि मन कथा का आयोजन कर दिन। शिव जी के निवास स्थान अउ कैलाश में बगल में सती माता बइठे हे, शिव जी माला जाप करत हे, अउ 88,000 ऋषि मुनि आप मन बइठे हो, तइसने कथा का आयोजन कर दिन। त अगस्त ऋषि कथा बोलत हे, अगस्त। अगस्त कोन हे? पुलस्त ऋषि के बेटा हे। अब अगस्त बइठे हे, संत महात्मा मन सब बइठे हे, अउ राम कथा चलत हे, भगवान के कथा चलत हे। ये बात पता लगे कोन ला? शंकर जी ला। शिव जी कथे, सती, हाँ, संत मन कथा का आयोजन करे हे, अउ चल कथा सुने ल जाबो। सती कथे, अई सरी कथा ल त ये जानथे दई। अब वो कहाँ कथा सुने ल जाबो? है नी? हव, जाबो, चल तैयार हो। तब तो कपड़ा लत्ता बदलिस, माता मन ल सिंगार प्रिय हे। सती माता घलो कपड़ा लत्ता बदल दिस। घर में पहिरे का अलग कपड़ा, गाँव जाए का अलग कपड़ा, बाजार जाए का अलग, अब तो रंग रंग के होगे। सांझ कन सुतबे तेकर अलग कपड़ा। हव, माता मन ल सिंगार पसंद हे, मैं बता देत हव। वो कतको एक पेटी लुगरा हे नहीं, तब ले वो लुगरा ले दे के कहे बर नहीं छोड़े। का माता हो सबन, हे ना, लक्ष्मी के स्वरूप। अउ हर रोज श्रृंगार करना चाहिए माता मन। हाँ, भागवत कथा म प्रसंग हे, अतका गरीबी भोगिस सुदामा के, ओकर पत्नी सुशीला, हे नी, एके ठन साड़ी ला अतका जगह सिले रहय, त अउ सिले के जगह नइ रहय। अतक पन गरीबी, आज तक ओकर सन कोनो गरीब होइन, ना आगे चल के होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन इसने गरीबी भोगत, एक ठन सीथा, एक ठन सीथा ला आधा टुकड़ा ल ओ धरे, आधा ल अपन धरे, हे नी? अउ वो वहू ल भगवान ला भोग लगा दे, अइसने गरीबी कोनो देखे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गरीबी ला आशीर्वाद दिस लक्ष्मी माता, बेटी जा, तोर उम्मर उसनेच रही, चिरौना रबे ते। अउ आज ले रोज श्रृंगार करबे, हे नी, मोर स्वरूप अस ते, आज ले रोज श्रृंगार करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बात हे ते काय हो? बोलो, बंद करवाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर माता मन ल उही दिन ले श्रृंगार पसंद। हाँ, सब ल श्रृंगार करना चाहिए रोज। मांग भर सिंदूर भर, बांह भर चूरी, हे नी, साड़ी कइसनो पहिर, लेकिन मर्यादा से पहिर। हाँ, ये लक्ष्मी के स्वरूप आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता घलोक तैयार हो गे, अउ तैयार होने दोनों झन नादिया बइला म बइठ के संत महात्मा मन कथा बोलत तिहां कथा सुने ल जात। शिव जी अउ पार्वती, जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा।